जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, कैसे हो? आशा उम्मीद है कि आप मन मस्त हो, स्वस्थ हो। संगवारी, मोर लंबा लंबा बाल दिखत हे ना जी? अभी थोड़ा देर में मुंडा हो जी टुआ। भाई के तको बाल दिखत हे। भाई के तको बाल देखे जा सकत हे। ओती बार वो चाचा जो हवय, छोटू भाई हवय, इखर मन, वो छोटू भाई होय नहीं है और दिलीप भाई हो गए हे, तो इखर मन के मैं आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ कैसे। एदे हमर चाचा जी तो दिखत हे फुल, भाई टोपी पहिन ले हे, वही नहीं दिखत हे। मुस्कुरात हे, रात्रि खात हे। हो, सब लाइव वीडियो दिखाया जाएगा। हाँ। टकलू होने का। मैं तो हूँ संगवारी हो, दिखाऊँ आप मन ला कि आजे बस के हरे बाल ह, ठीक है। और अपन तालाब है, कहाँ के तालाब हरे छोटू? चंगोरा तालाब। चंगोरा तालाब हरे, जहाँ आए हमन ह, मतलब कार्यक्रम है, जे आप मन ला पता नहीं हो तो मैं बता दूँ कि हमर दादाजी ह एक्सपायर हो चुके हैं, तो ओखरे आज कार्यक्रम हवय। आप मन ला पहले नहीं बता रहे हों कि बताना अच्छा भी नहीं लगे, तो आज बताहूँ। तो भाई मन ह देख ना कैसे टाइप से मस्ती करे जात हे, और पापा और चाचा बहुत झन मन आए हवय, तो सब कोई के दिखाहूँ और थोड़ा सा हो सकथे तो कॉमेडी भी हो सकथे, तो बने रहो वीडियो में और देखे जा। आज के लास्ट बाल संगवारी हो, ओखर बाद चलत हन आप मन। दाढ़ी उढ़ी मत बनावे, हाँ? दाढ़ी ला। कल के बाद दाढ़ी मुतन नहीं चाहिए। हाँ, तो ज्यादा मत बनावे, थोड़ी। हाँ, क्या? हाँ, क्या? कैसे दिखत हे? एक नंबर रो खाते दिखत हे। संगवारी हो, ये हरे हमर बाबू, हमर भाई जी। तो दिखा बेटा, टकलू निकाल के दिखा, दिखा ना रे। ऐसे मैं टकला हूँ ना, तो इसे निकाल, निकाल। ये देखो अपना बाबू टकला हो गया है। या चिकना। ये देखो भाई, भाई, सब भाई, भाई। ये दे बाबू टकला, मुंडा, चना के दाल, मारो जूता उड़ गया बाहर। अरे यार, मोर बिकट रुसरी, बड़े बाल, बड़े बड़े बाल। हंसवाओ मोला, पूरे मन के कटाई से। देख बात।